से बोलो सरस्वती मैया की रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। भाई जल्दी से या सोना आज होई दे सुना मोरा मोया यहाँ गमन तू सजा बड़े भाई जल्दी से या सोना आज होई दे सुना मोरा मोया यहाँ गमन केहू पूछता रे बता दनई खे हमारा पाता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता रे जकरा पर कीड़ा करेला आजाला विद्या ओकरा अंदर का हम बताई रे भाई मैया हवे ज्ञान के समुंदर जकरा पर कीड़ा करेला आजाला विद्या ओकरा अंदर का हम बताई रे भाई मैया हवे ज्ञान के समुंदर सब झुकावेला सिंह सवारी उजागर रहता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता रे सभे झुका बेला एकरा यहाँ के शीश हो अमरनाथ गावेला भजनिया ए माई तनी दिहया शीश हो कि सभे झुका बेला एकरा यहाँ के शीश हो अमरनाथ गावेला भजनिया ए माई तनी दिहया शीश हो सोना जीता राखेला बिना बाली से नहता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता रे विद्या के दाता या बतारी सरस्वती माता